जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त कइसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो, आप सब बने बने होहू, स्वस्थ मस्त होहू, खुश होहू, हैप्पी होहू, अउ शादी वादी एंजॉय करत होहू। बहुत सारा संगी संगवारी मन ह, है ना, करत होहू त कमेंट करके जरूर बताहू शादी एंजॉय। अउ हमन ह अभी बहुत जल्दी कुछ स्पेशल चीज एंजॉय करने वाला हन, का वो आप मन ला आने वाला अगला वीडियो में पता चल जाही, नेक्स्ट वीडियो में का होने वाला है फिर से हमर फैमिली में। तो शादी एंजॉय तो खैर हमन नइ करे हन, 2021 में लास्ट हमर बुआ घर के शादी एंजॉय करे हन, है ना। के बेरा हो गे हे संगवारी हो, ये देखो मौसम बहुत अच्छा हो रखे हे, धूप बिल्कुल भी नहीं है, बादल आ चुके हे, ऐसे लागत हे कि पानी वानी गिरही। आप मन ला बादल ला दिखात हों, ये देखो पीछे बादल दिखत हे ना। तो आप मन करा मैं छत में कुछ इम्पोर्टेंट गोठ बात करे बर आए हों संगवारी हो। तो संगवारी हो, मोर देवर और देवरानी हा अब चले गे हे रायपुर, मन ह वहीं रही अभी कुछ समय के लिए। वो मन जब घर से जात रहिस तो मैं छोटे से क्लिप बनाए रहूँ, काबर कि उतना सुबह को थोड़ा हड़बड़ी रथे, है ना, काम रथे सुबह को, तो सुबह सुबह ही गिस ओमन ह, काबर कि धूप बहुत ज़्यादा हो जाथे और सूर्यांश छोटे हे ना, तो उतना धूप में जाना, थोड़ा धूप में जातिस तो दिक्कत होतिस। बाइक में ही कारण से ओमन सुबह सुबह निकल गे, ताकि धूप के एहसास मत होय करके। तो मैं छोटे से क्लिप बना हूँ, तो वीडियो ला आप मन ह पहली देखो, ओकर बाद में आप मन के सबो सवाल के जवाब ला दूहूँ, काबर कि मोला पता है कि काबर जाथे, कैसे जाथे, ऐसे वैसे सवाल आप मन के मन में आत होही। तो चलो पहली वीडियो ला देखो संगवारी हो, ओकर बाद मिलथों, ठीक। तो ये सुबह सुबह के क्लिप है संगवारी हो, एक दिन पहली के हरे, है ना। तो ओमन ह जाए के लिए रेडी होथे, अउ बाकी जो जरूरत के सामान रहिस वो पहली जा चुके हे, एक दिन पहली पूरा शिफ्ट हो गे हे, जो जो ले जाना रहिस हे। अउ बाकी जो कपड़ा लत्ता है थोड़ा बहुत बैग वैग ओला भी ले जाही साथ में, अउ बहुत सारा चले भी गे हे। तो ये देखो ओमन ह निकलत हे, अउ सूर्यांश ला देखो अपन बड़े पापा के साथ खेलत हे, बहुत खुश हे वह। देखो, तो चलो ब्लॉग में बने रहू संगवारी हो लास्ट तक। तो सूर्यांश, बाय बाय, टाटा। टाटा बाबू, बाय सूर्यांश। ए, दिल देख। पूछी, पूछी। टाटा बाबू। संगवारी हो, आप मन ह वीडियो ला देख डरे हो। अउ पीछे देखो बंदर बैठे। हमर गांव में इतना बेंदरा आथे कि का बताओं, एकर मारे हमन आधा परेशान रथन। अक्सर देखत हो आप मन मोर वीडियो में। तो चलो मुद्दा पे आथन अउ बात ला करथन आगे। तो मन ह रायपुर काबर गिस होही, आप मन के मन में सवाल होही संगवारी हो, तो बता देथों। तो रायपुर ओमन ह, समझो वहीं शिफ्ट हो गे अभी कुछ समय के लिए, हमेशा के लिए नहीं बोल सकों, लेकिन कुछ समय के लिए ओमन वहीं शिफ्ट हो गे। अउ बाद के बात ला समय बताही कि हमेशा रही कि या कब तक रही ओला, है ना। तो ओमन ह काबर गे हे, काबर कि मोर देवर के जो जॉब है, मतलब छोटू भैया के जो जॉब है ना, ओकर ऑफिस रायपुर में है, तो जॉब के कारण ही ओमन ला वहीं शिफ्ट होना पड़िस हे संगवारी हो। काबर कि वो अतना दिन तक काबर रायपुर नहीं जात रहिस हे, काबर घर में रहिस हे, ऐसे भी सवाल होही तो ओकरो जवाब ला मैं दे देथों। काबर कि अतना दिन तक ओकर काम ह घरे में हो जात रहिस हे, इही कारण से वो रायपुर नहीं जात रहिस हे। काबर कि जब 2000 में कोरोना आए रहिस हे तो लॉकडाउन लग गे रहिस हे, आप जम्मो झन ला पता होही। तो उही टाइम से ना ओकर काम ह घर में चलत रहिस हे 2020 में। तो जब शादी हमर 2020 के लास्ट टाइम होइस दिसंबर में, त शादी जब होइस ना, तब भी ओकर काम घर से ही चलत रहिस हे, कंप्यूटर लैपटॉप के सहायता से हो जात रहिस ओकर काम ह। तो घर में ही ड्यूटी करे ओहा, तो काम ओकर निपट जाथे। तो ऐसे ऐसे 20, 21, 22 लग गे, तो उतना दिन तक ओकर काम घर में चलिस। लेकिन अब कोरोना भी खतम हो गे और लॉकडाउन भी खतम हो गे, तो ओकर ऑफिस वाला मन ह, मतलब, ओला फोन करके बोलाइस हे कि अब आ जाओ, यहाँ, काबर कि कोरोना तो अब खतम हो गे, तो सब जतना झन भी करत रहिस ना जॉब घर से, वो सब ला वापस ऑफिस बुला लिस हे। तो यही कारण से ओमन ला रायपुर में शिफ्ट होना पड़िस संगवारी हो, काबर कि जॉब के लिए तो जाना ही पड़थे, कहीं भी जाना पड़थे इंसान हा, जहाँ भी जाए ला पड़थे, जाना ही रथे। तो वही कारण से ओमन चले गे रायपुर। अभी ओमन हा वहीं रही, अउ कब तक रही ये मैं नहीं बता सकूँ, काबर कि जॉब प्राइवेट हरे, ऐसे मैं क्लियर करता हूँ, प्राइवेट जॉब करथे वहाँ। तो कब तक रही, कतना साल तक रही, कुछ वो सब भविष्य में पता चलही, अउ आप मन ला पता चल जाही। तो अभी आप मन हा जॉब के लिए चले गे रायपुर। अब आप मन हा मोर वीडियो में सूर्यांश बाबू ला देखे ला नहीं मिले, अउ घर हो गे थोड़ा से सुन्ना, काबर कि अब एक झन भी इंसान कहीं गांव चल देथे तो घर सुन्ना सुन्ना से लगथे। अब ओमन ह तीन तीन झन चले गे, मतलब देवर देवरानी अउ छोटा से बाबू सूर्यांश बाबू, वो भी चले गे। अउ सूर्यांश अब थोड़ा नटखट भी हो गे रहिस हे, एती ओती उतलइन करे लगे रहिस, त ओला मतलब थोड़ा सी याद आथे। अब थोड़ा नहीं, बहुत याद आथे, लेकिन कैसे करबे, जाए ल तो पड़हीच, जॉब के लिए कहीं भी जाए ल पड़थे, है ना। तो आप मन ह वीडियो ला देखे हो, छोटे से बनाए रहो, अउ आप मन ला पता चल गे। तो ओमन अब कभी भी आही तो मिलवाहूँ मैं ह। अब फिलहाल तो ओमन वही रही रायपुर में। ठीक है संगवारी हो, शाम के बेरा हो गे हवे, अउ गोठ बात भी बहुत ज़्यादा हो गे, अउ आप मन ला भी पता चल गे, घर थोड़ा सुन्ना हो गे हवे। लेकिन समय के साथ साथ धीरे धीरे सब एडजस्ट हो जाथे अउ सब ढल जाथे। अउ बंदर ह ऊपर में चढ़ गे हे, 1 मिनट में थोड़ा से ओला भगा के आथों, नहीं तो फिर टीवी के ऐसी तैसी कर दिही, मतलब केबल ला हिला दिही। अउ छोटू भैया भी नहीं है जो बनाथे ओला। जी, अजी, बंदर को भगा दो ना, नहीं तो ऊपर में गे हे, ऊपर में। जा जल्दी, नहीं केबल ला हिला दिही। एक तो छोटू भैया नहीं है, काबर कि उही बनाथे संगवारी हो, मतलब जब वो रहिस हे तो जब भी बंदर ऐसे केबल ला हिला दे तो वही बनाए। अब वो चले गे हे, अब टीवी के केबल हिल जाही तो कोन ह बनाही, यहू एक ठन टेंशन, लेकिन हो जाथे सब काम ह, है ना जी। जी, दिखत हस, हाय करना। ये देखो, बंदर भगाए बर चढ़े छत में, है ना। ये देखो, मैं आप मन ला जूम करके दिखा देत हूँ। तो आज के वीडियो ह इहें तक रहिस हे, छोटे मोटे। कैसे लागिस कमेंट में बताहू, अच्छा लागिस हे त लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। चैनल में नवा आहू तो जरूर से सब्सक्राइब करे करो संगवारी हो। अउ ओती मोर पति देव बंदर ला भगात हे। तो नेक्स्ट वीडियो मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।